देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अउ अब बेरा हो गे अब तक के बड़का समाचार के ऊपर एक नजर डाले के, त आवा देखन बड़का समाचार। सौंदर्य प्रतियोगिता म प्रदेश के नोनी कमाइस नाम। राजधानी के शिवानी जाधव फेमिना मिस इंडिया प्रतियोगिता म बनाइस दूसर स्थान। सीएम बघेल दिहिस बधाई। एकात्म परिसर म भाजपा प्रदेश पदाधिकारी मन के होइस बैठक। बिजली, पानी अउ किसान मन के खातू के समस्या ल लेके सरकार ल घेरे के तैयारी म बनाइस योजना। समस्या ल लेके जिला स्तर म चलाए जाही अभियान। केंद्रीय राज्य मंत्री बने के बाद सरगुजा सांसद रेणुका सिंह पहली बार आइस राजधानी। भाजपा नेता के संग कार्यकर्ता मन करिन भव्य स्वागत। कनाडा दौरा ले ऑटोमोबाइल सेक्टर म एमओयू करके वापिस लौटे मंत्री कवासी लखमा पत्रकार मन ले करिस बात। कहिस, प्रदेश ला आघू बढ़ाए बर नौजवान मन ला कनाडा म देवाबो ट्रेनिंग। आयुर्वेदिक कॉलेज म आउटसोर्सिंग ल लेके अमित जोगी प्रदेश सरकार ऊपर लगाइस आरोप। कहिस, इंटरव्यू के नांव म कर दे गइस 25 लाख खर्चा, फेर नइ करे गइस एक भी छत्तीसगढ़िया के भर्ती। अउ नियमितीकरण सहित आधा दर्जन मांग ल लेके अनियमित कर्मचारी मन परिवार सहित राजधानी म रैली निकाल के करिस प्रदर्शन। रैली के बाद कर्मचारी मन मुख्यमंत्री के नाम एडीएम ल सौंपिस ज्ञापन।